नमस्ते दोस्तों, कैसन बानी जा आप सभी। हम आशा करतनी कि सारा लोग खुश हो हैप्पी होई। त आज हम लेके आइल बानी कृष्ण जन्माष्टमी स्पेशल ब्रेड की बहुत ही मज़ेदार और टेस्टी रेसिपी, जौन आज से पहले ना ही कबो आप लोग बनैले होखब जा और ना ही कबो खइले होखब जा। त फ्रेंड्स, ए वीडियो को पूरा देखब जा और बीच में छोड़ के मत जाएब जा, काहे कि बहुत ही मज़ेदार ई रेसिपी होखे वाला बा। त आप लोग देख सकेनी जा, एइजा हम ब्रेड के स्लाइस लेले बानी जौन कि एकदम से ताज़ा ब्रेड बा। आप लोग देख सकेनी जा, एही तरीका से ताज़ा ब्रेड के स्लाइस लेवे के बाटे। तो फ्रेंड्स, एइजा आप लोग देख सकेनी जा, एकदम हम ताज़ा ब्रेड लेले बानी। 5 से 6 गो ब्रेड के स्लाइस लेले बानी। एही तरीका के लेवे के बाटे, मतलब कि बासी ब्रेड नइखे लेवे के, एकदम से ताज़ा ब्रेड के इस्तेमाल करे के बा ए मिठाई के बनावे खातिर। तो सबसे पहले का कइल जी कि सारा ब्रेड के एगो बर्तन में रख देहल जी और एगो ब्रेड ले लिहल जी और एकरा का कइल जी कि चाकू की मदद से एमे कट लगा लेहल जी। त एकर जौन साइड वाला भाग बा एके कटिंग कर लेहल जी। आप लोग कैंची से भी काट सकेनी जा, त हम चाकू से काटतानी, आप लोग कैंची से भी छोटा वाला जौन कैंची होला ओकरा से के अच्छा तरीका से साफ करके भी आप लोग कटिंग कर सकेनी जा। तो सारा ब्रेड के हम एही तरीका से कटिंग करके रख लेब। आप लोग देख सकेनी जा। एइजा हम बड़ा साइज़ के मक्खन मलाई वाला ब्रेड लेले बानी। आप लोग अपना हिसाब से ब्रेड छोटा-बड़ा ले सकेनी जा, कैसनो ब्रेड के ई मिठाई बन सकेला। तब सारा ब्रेड के एही तरीका से हम कटिंग कर लेतनी, आप लोग देख सकेनी जा। त मिठाई में एकर कोनो ख़ास ज़रूरत नइखे, ए वजह से हम एके कटिंग कर लेतनी। अब एके आप लोग साइड में निकाल के कहीं रख भी सकेनी जा। एसे का होई कि आप लोग कभी ब्रेड पकौड़ा बनाएब जा, चाहे कोनो रेसिपी बनाएब जा, त एकरा के ग्रेवी में भी डाल सकेनी जा आप लोग। त एसे मतलब एकर के जौन साइड वाला भाग बा एके फेंकब जा मत। एकर बहुत बढ़िया पकौड़ा भी बनेला, त आप लोग ओकरा में भी ट्राई कर सकेनी जा। अब का कइल जी कि सब कुछ हमनी के साफ कर देहल जी। त देख सकेनी जा, किचन के भी साफ कइल बहुत ज़रूरी होला। साथ ही साथ हम वीडियो बनावे के साथ-साथ किचन भी साफ कर लेनी, ताकि बाद में ज़्यादा काम ना बढ़े। अब एइजा एगो मिक्सी बाउल लिहल जी। एमे का कइल जी कि सारा ब्रेड के छोटा-छोटा टुकड़ा में तोड़ लिहल जी। त पहिले आप लोग के हम देखा देतानी कि हम के तरे ब्रेड के कटले बानी। एही तरीका से आप लोग भी कटिंग कर लेब जा। एकदम से साफ तरीका से काटे के बाटे। ये देखिए जा कितना बराबर हम कटले बानी। एही तरीका से सारा ब्रेड के साइड वाला पोर्शन आप लोग काट लेब जा और मिक्सी बोल में छोटा-छोटा टुकड़ा में आप लोग काट लेब जा। त एइजा देख सकेनी जा, छोटा-छोटा टुकड़ा में हम कटिंग कर लेतानी, चाहे हाथ से भी आप लोग तोड़ सकेनी जा। त एही तरीका से सारा ब्रेड के हमनी के तोड़ लेवे के बाटे। त देख सकेनी जा फ्रेंड्स, हम सारा ब्रेड के एही तरीका से तोड़ लेले बानी। एही तरीका से आप लोग भी तोड़ लेब जा। अब एइजा हमनी के मिक्सी जार लिहल जी, जौन कि बड़ा साइज़ के मिक्सी जार बा। देख सकेनी जा आप लोग। एक ही बार में सारा ब्रेड के हमनी मिक्सी जार में डाल दिहल जी और एकरा के 2 से 3 बार चला के ग्राइंड कर लिहल जी। ज़्यादा हमनी के नइखे पीसे के, हल्का दरदरा कर लेवे के बाटे। अब मिक्सी जार में थोड़ा-सा काजू लिहल जी और थोड़ा-सा किशमिश लिहल जी, थोड़ा-सा बादाम लिहल जी और एइजा हम 2 गो छोटा से इलायची लेले बानी। एक बार एकरा के चला दिहल जी। त देख सकेनी जा, पाउडर बना के तैयार कर लेले बानी हम। अब मिक्सी बाउल में का कइल जी कि सारा ब्रेड के चूरा हमनी के निकाल लिहल जी। आप लोग देख सकेनी जा। अब जितना भी हमनी के पीस के रखले रहनी जा, चीनी, काजू, बादाम जो भी हमनी के पीस के रखले रहनी जा, ओकरा के का कइल जी कि डाल दिहल जी। अब एइजा हमनी के 100 ग्राम के करीब मिल्क पाउडर डालल जी और एइजा हम सुबह के मलाई लेले बानी। आप लोग देख सकेनी जा, एकदम से ताज़ा मलाई बाटे, ओके भी डाल दिहल जी और एगो छोटा टुकड़ा लिहल जी हमनी के नारियल के और बढ़िया से एकरा के घिस लिहल जी। अगर आप लोग के पास नारियल के बुरादा होखे तो ओमे डाल सकेनी जा, ना होखे त बढ़िया से एकरा के कद्दूकस करके डाल लेब जा। तब बढ़िया से एके रगड़ के हम देख सकेनी जा घिस लेतनी। ई तरीका से आप लोग घिस लेब जा। अब हाथ की मदद से बढ़िया से का कइल जी कि मिक्स कर लिहल जी सारा चीज़ के। त देख सकेनी जा, सारा चीज़ के हम मिक्स कर लेतनी। अपना हिसाब से और भी एमे जो भी कुछ डालल चाहतनी जा, डाल सकेनी जा आप लोग। काजू, बादाम, पिस्ता जो भी होखे सब कुछ एइजा डाल सकेनी जा, पसंद होखे त। ना होखे त सिंपल तरीका से बना सकेनी जा, जे तरे हम बनावतनी। अब एके का कइल जी कि हाथ से बढ़िया से मिस लिहल जी। देख सकेनी जा, एही तरीका से आप लोग भी मिक्स कर लेब जा और ज़्यादा दूध नइखे डाले के, ना त ई गीला हो जाई। जितना हम दूध बटैले बानी, मतलब कि मलाई उतने डाले के बा, ओइसे ज़्यादा नइखे डाले के। त ये देखिए एकदम से कितना बढ़िया हमनी के पेस्ट बन के तैयार हो चुकल बा, बिना गैस चलावल, बिना ताम-झाम के। अब का कइल जी कि एकरा के बढ़िया से लड्डू बना लिहल जी। त अपना हिसाब से लड्डू बना लेब जा, छोटा-बड़ा अपना साइज़ में कर लेब जा। त देख सकेनी जा, हम एकरा के छोटा-छोटा साइज़ में करतनी। ई तरीका से आप लोग भी लड्डू बना लेब जा फ्रेंड्स। त ये देखिए गोल-गोल हम बाँध लेतनी, बीच में हल्का सा पेस्ट लेवे के बा, हाथ से दबा देवे के बा। जे तरे नॉर्मली हमनी के लड्डू बनावेनी जा, एकदम वही तरीका से लड्डू बनावे के बा। तो ये देखिए यही तरीके से सारा लड्डू हमनी के बना के रख लिहल जी। और अभी तक हमारे चैनल के आप लोग सब्सक्राइब नहीं सकले तो प्लीज़ लाइक शेयर और सब्सक्राइब कल मत भूलब जा। और अगर हमारा चैनल पे पहली बार आयल बन जाए तो प्लीज़ वीडियो के लाइक शेयर और सब्सक्राइब कल मत भूलब जा। तो देख सकेनी जा लड्डू बना लेल बनी हम, यही तरीके से आप लोग भी बना लेब जा। और गोल गोल हमनी के लड्डू बन के एकदम से तैयार हो चुकल बा। केहू खा तो एके टेस्ट जौन बा फ्रेंड्स एकदम से नारियल के जैसे लड्डू लागेला, सेम वही तरीका के टेस्ट आई। काहे कि हम खुद ट्राई कइले बनी, तो हमरा कहला पे एक बार आप लोग ज़रूर ट्राई करब जा। थोड़ा सा एके सजा देहल जा, तो पिस्ता बादाम से इसे आप लोग सजा सकेनी जा। चांदी वाला वर्क होखे तो भी लगा सकेनी जा। ते मिठाई के मार्केट वाला लुक देवे खातिर हम एकरा के मिठाई वाला डब्बा में रख लेल बानी, जौन कि खाली पड़ा रहला। तो अपना हिसाब से एकरा के ट्रे में भी सजा सकेनी जा।
थोड़ा सा एजा कलर लगा दीजिए ताकि देखे में सुंदर लगी। तो अगर आज की हमारी रेसिपी आप लोग के पसंद आई लोग के तब प्लीज़ लाइक शेयर और सब्सक्राइब कइल मत भूलब जा। और प्लीज़ हमके कमेंट करके बताइब जा कि आप लोग ये वीडियो के कौना देश से बोलते देखत तनी जा, ताकि हम आप लोग के थैंक यू बोल सकी फ्रेंड्स। तो देख सकेनी फ्रेंड्स कितना मज़ेदार और कितना टेस्टी आज के ये रेसिपी बनल बाटे। ब्रेड के केहू खा के बता ही ना सकेला कि हमनी के ब्रेड के लड्डू बना के तैयार कइले बन जा। तो ब्रेड के बर्फ़ी, ब्रेड के कलाकंद और ब्रेड के आप लोग मिल्क केक तो बहुत सारा खइलो खबजा, लेकिन ब्रेड के लड्डू आज तक आप लोग कबो ना खइलो खबजा। तो अगर आज की हमारी ब्रेड के लड्डू की रेसिपी पसंद आई लोग के तब प्लीज़ लाइक शेयर और सब्सक्राइब कइल मत भूलब जा। और आप सभी के कृष्ण जन्माष्टमी की बहुत बहुत शुभकामनाएं। और आप लोग देख सकेनी जा मिठाई हमने के तैयार हो चुकल बाटे। तो आप लोग भी जल्दी से जाई जा और ये ब्रेड के मिठाई बनाई जा बिना गैस चलाए, बिना ताम झाम के। मात्र 15 मिनट में आप लोग ये मिठाई के बना के तैयार कर लेब जा। अब ये मिठाई के आप लोग कम से कम 2 से 3 घंटा चाहे तो फ्रिज में भी रख के खा सकेनी जा, बहुत ही टेस्टी लगी। तब तक खातिर बाय बाय, फिर मिल जी काल एगो नए वीडियो के साथ।